हीरालाल सेठ हो बाबूलाल जी, जणा बांरो कांई के दोनां रो लोग लुगाई रो जीव एक हरीको हो। वाह रे वाह। जणा कवि लोग कह्यो के भाई नर नारी का एक मता तो बैकुंठा में जावे छत्ता। छत्ता। भाई मिनख और लुगाई रो दोनां रो एक हरीको जीव है नी। अरे यार। तो बे आगे बैकुंठ में जगह कर ले। कर सके। अर दोनां मूं एक नो जीव मोड़ो हो जा नी। हाँ। तो बांरूं दो पगां ले जगह नी करी। नी करीजे सा। क्योंकि लुगाई जे आकरे दिल री वे। अरे यार। और बिणी आत्मा तूटे चाय रोटी रे वास्ते, पण मिनख रो जीव मोड़ो वे तो बिने पावणी हरे थोड़ी। अरे कोई कंकाली हो जे। और आदमी रो घणो ही जीव खुलो वे, मांई घरे लुगाई रो जीव खुलो नी वे। तो ही हरे कोनी। तो ही हरे कोनी, धर्म पुण्य करणो लारूं ऑर्डर मिले घरे मांयनो, जणा आदमी आगे काम कर सके। नहीं तो नहीं कर सके। न्यां कर नी सके। अरे। तो जोड़ी कांई संसार में कम मिले, कुजोड़ी ज्यादा मिले। ज्यादा मिले। जैड़ो मिनख वे वैड़ी लुगाई और दोनां रो बराबर जीव आत्मा दिल आली जोड़ी कम मिले। बस। और कुजोड़ा संसार में हल्ला है। हल्ला। कट लाग जी बेटा, रोड़ो में। जणा सेठ रे कांई के आपणे कोई एड़ा ही कोई करम तकदीर भाग करियोड़ा लाल है भोरे मांयने। अरे यार। जको बाबा ही घर में सेठाणी बहुत ही लक्ष्मी मिल। वाह रे वाह बेटी, कोई अगले भो की फेरोड़ी। अगले भो रे सेठ री माला फेरोड़ी। अरे यार। और बढ़िया आज्ञाकारी, बहुत अच्छी पतिव्रता सेठाणी मिलगी। और वो खूब प्रेम हूँ घर में रेवे। वाह वाह। और धीरे धीरे राम जी री कृपा हूँ दो लड़कियां, दो लड़का, सेठ रे चार बाल बच्चा वेगा। वाह सा वाह। और बढ़िया दुकाना, दूजी बिजनेस बोपार, और धंधो चले, हजारों कुंटल धान खरीदे, और मोठ, मूंग, गवार, तिल, बाजरी बेचे। बेचे। और बहुत ही बढ़िया धंधो करे, पांच सात आगे नौकर चाकर मुनीम राखियोड़ा। वाह सा वाह। तो हमेशा बाबा ही सेठ सेठाणी ने एक कड़ी केवे। वाह सा वाह। के सेठाणी हमेशा ध्यान राखणो, दान देणो, हाथूं सुपात्र दान देणो। देणो। कुपात्र दान कदी नी करणो। कदी नी करणो। जण सेठाणी पूछ्यो, सेठां सुपात्र किने केवे, कुपात्र किने केवे? अरे यार। जणा सेठ कियो, सेठाणी सुपात्र दान वो ही केवे के आपां 2 रुपया दान करां। अरे यार। अर वो पइयो आगे धर्म नीति की में लागे। बस, बस। कुटुंब परिवार भरण पोषण में लागे। लागे। बहन बेटा री ओढ़ावणी मायरे में काम आवे, मायतां रे कार्य में काम आवे। आवे। वो अपोड़ो रिपियो आगे धर्म में लागे। लागे। उणूं आगे कई गुणा धर्म वे, जणा आपां ने धर्म वे, आगे बी पइया रो सही उपयोग करे बीने धर्म वे। वे। वाह, वाह। और एक आपां पैसो देवां, और आगे आदमी पैसो लजार बी पैसे रो दुरुपयोग करे। करे। पाप करे। करे। जणा उण पाप रा भागी आपां हुवां। आपां हुवां। क्योंकि नी तो बेटा पापी कने पैसो आवे नी बिणूं पाप कर्म करीजे। करीजे। पैसो देवां जणा वो गलत उगड़ाल करी। करी। इणे वास्ते सेठाणी है, हमेशा ध्यान राखजे। बस, वाह। अर थारे जचे जितो तू खूब दान, पुण्य, तीर्थ, व्रत, जचे जिता कर, सेठ कह्यो, मैं मना नी करूं। अरे यार। इतो ध्यान राखजे। राखजे। सेठाणी कह्यो, ठीक है। सही बात है। अब भाई, और धीरे धीरे, धीरे धीरे जिंदगी बड़ी आराम हूँ बीते, और समय बीतण लागो है। लागो है। और एक दिन एड़ो मामलो हुयो, गांव रे मायने शिकारी लोग रेवता। बस, वाह। और वांरो काम कांई जंगल मूं शिकारां करन लावणी, बेचणा, खावणा। अरे यार। एड़ा धंधा करे जणा एक ने कांई के बडेरां रा हाथ री बंदूक तो घर में ही। ही। पण होर टोपियां लावणे वास्ते हीसो लावणे पइया हा को नी। अब होर टोपी शीशे बिना बंदूक भरीजे कोनी। भरीजे कोनी। भरीज्या बिना बंदूक शीशे बिना और होर बिना फायर वे कोनी, नी भी शिकार वे कोनी। वे कोनी। जणा घरो जणी तो देवाळियो वेन घरे बैठगो। बैठगो। लुगाई बिचारी अणने तो गरीबी बाबा, इन गरीबी में टाबर ही हल्ला वे। हवे। 12-12 महीना ऊं टाबर। हवे, मारे को बैठो है। अर आपणे को, अर धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे उण हिसाब हूँ, उणे धीरे धीरे, धीरे धीरे 12 महीनो, 12 महीना तो टाबर वे। वे है। अर लुगाई खुद बड़ी न मजूरी न कर परी न बाबा ही पेट भराई करे है। अब बाबा ही बिने 12 महीना, 12 महीना टाबर वे। अरे यार। अर गरीबी रे मायने आटो हमेशा गीलो हुया करे। वे है। लुगाई लाण पड़ी, मजूरी मेहनत करे। करे। और मेहनत कर कर पेट भराई करे। अणने बाबा इने हात आठ टाबर हुयोड़ा और पेट में टाबर हातवों महीनो चले। चले है। अर 2 महीना ऊं टाबर वेणो ना, होच्यो रे भाईड़ा, म्हे इत्ता दिन तो मोटियार हा। अरे अरे। जिते तो लाण टाबर वेतो नी, उण टेम ही छुट्टी करती। करती। बाकी सेठ 12 मास मजूरी माथे बेती, मजूरी कर अन पइया बढ़ता नी। हाँ। पइया मिलता जको नूं आटो सामान लार पेट भराई करती, टाबरां नी पाळती, खुद ही रोटी बणा जीमती, घरधणी नी जिमावती। जिमावती। अने पांच, सात, आठ, 10 टाबर हुया जिते बिनी थां ठा है के बुढ़ापो आईगो। अबे थकावट आयगी। थकावट आयगी। अरे यार। हमें कुंडो ले परी, ऊंची नाळ चढ़े 3 मंजिल, गळा में हा आ जावे। अरे यार। 7 महीना पेड़ा, होचे रे, हमें मजूरी वे को नी है। जणा एक दिन बैठी बैठी विचार करियो रे, अपणे गांव में हीरालाल जी सेठ बड़ा दयालु है। दयालु है। पण सेठ कने आपां जावां नी, सेठ बहुत होशियार है, आपां ने दे कोनी, सेठाणी रो जीव है बड़ो खुलो। खुलो। अर बड़ी दयाधारी हेठाणी है, आपां ने देखी जणा दया आई जेही। हाँ, फिर हुई बाबा जी जो अर सेठ रे गवाड़ी में बैठ गई। बैठ गई है। अर बैठी बैठी हैंकारा नाखे। नाखे। के हेठाणी ने देखी नी, के रे बाया, यूं काई करे, आज मारे भरे तुरी गवाड़ी। हाँ। अर गवाड़ी रे मायने कदी ध्यान राखणो, किनी हैंकारो नी नाखणो। अरे यार। सेठाणी के या करे काई है? हाँ। अर भरी तुरी गवाड़ी रे मायने बैठी हैंकारा नाखे। हाँ। हाँ, बोली हेठाणी जी, काई कहूँ? हाँ, हैंकारो नी नाखणो। और कीं केवे जेड़ी बात है को नी। सेठाणी के बोल बता, काई बात है? हाँ, के समस्या तेरे? हाँ, बोली हेठाणी जी, करूँ काई, ना, ना, 7, 8, 10 टाबर है। अरे यार। यार, हमें 2 महीनों भले टाबरियो वेई। वेई। घरधणी देवाळियो है, टकर कमऊ है को नी। मैं ही तो बड़ी मजूरी कर परी इन घर चलाऊं। चलाऊं। अर मारे तो हमें थां ठा ईज है, 2 महीनों बाळ बच्चो वेई सेठाणी जी, कुंडो लेन 3 मंजिल पाटिया मां चढ़ीजे कोई नी। कोई नी। थे हो अमीर आदमी, रुपया आळा हो, जे महीने 2 महीने राशन पाणी रो हारो देवो तो न्याल कर दो। कर दो। आ यूं बाबू उने मोळी देखी, सेठाणी ने दया आयगी। आयगी है। के नी, दया धर्म रो मूळ है, पाप मूळ अभिमान। अभिमान। तुलसी दया नी छोड़िए, जब लग घट में प्राण। प्राण। आ हेठाणी मांयने गी जको जार 5 रुपया चांदी आळा लान दीना है। आज आळा 50,000, उण टेम रा 5 रुपया बराबर है। बराबर है सर। आ हेठाणी 5 रुपया लाई, अर उण गरीबणी ने दिया के ले। जा परी। हावळ तरीके हूँ काम लेई तो 5-7 महीना ही राशन पाणी थारे निटे को नी। ए ले, कीं अड़ी में राखजे। हवे। अर कीं हमें काम ले लेजे। हवे। अर 1 रुपयो रो घी, चोपड़, जापा रो सामान लाई नी। तेरे घणो ही होई। तो बिलोवणा भरी जाई लाडू, थारूं 4 महीने जीमीजे को नी है। अब बस्ती वाळा रो बाबा ही भाव हो। हवे, हवे। अब बा 5 रुपया लेन आई घरे तो पगां रे घुघरिया बंधगा, जिंदगी में कदी भेळो रुपयो ही देख्योड़ो हो कोई। डीकरी ठमके में आवे बेटी। हाँ, बिण पधांडा 5 रुपया बंधा मिलगा। बंधा मिलगा, बस बा होळे बेई क्यों? घरे आर घरधणी ने कियो रे देख देवाळिया, तू तो रुपये कमावे कोनी। कोई नी। अर मैं गी देख हीरालाल जी सेठ उठे जो हेठाणी मने 5 रुपया दिया। दिया है। ओ कियो बेटी रे बाप, पइया ही कोनी खन्ने। हाँ। पइया वे नी तो मैं कई पइया बणाई दूं। अरे यार। आ कियो आरा तो, के आरा तो लाखों बणाई दे। अरे यार। हला नी जोईजे लाला, तू यूं कर, 1 रुपया रो तो बंधो सामान नखाई दे घर में। 1 रुपया मने दे दे, 3 रुपया पेटी में लुकान मेल दे। मेल दे। आ बाबा ई रुपया रो तो जाई बाजार रे मायनूं। खरीदियो शहर। अर आपणे को घर रो राशन पाणी खरीद लियो। अरे यार। अर बाजार में गाडो कर भाड़े न भर परो न घरे भेळो रो भेळो सामान मेलाय दीनो है। 3 रुपया कने कब्जे कर लिया, रुपयो घरधणी ने दियो। दियो है। और शहर में हैंगो मोटी होर री दुकान माथे जान होर, टोपियां न शीशो। भेळो ही खरीदियो है। ओ खरीदियो, मोटो थैलो भरीजियो। भरीजियो। ओ थैलो भरन घरे लार हूँ एक छोटे थैले में जरूरत जरूरत जितो बारूद हाथे ले। अरे यार। अर बंदूक ने तेल दे परी न बढ़िया कर रड़ी। अरे यार। अर बढ़िया बैठो जंगल में न हमें शिकारा हरू करी। अरे यार, दे डाट न भरी बैठे। हाँ सा, हमें डाट लगा लगा हिण मारना, जीव मारना हरू करिया। करिया है। आगे एक एजेंट बणा लियो शहर में, उने कियो थू बेच, तीजो बंड थारो। थारो। दो बंड म्हारा। म्हारा। अब वो यूं जीव मारना, अर बाबा लावणा शहर में बेचणा हरू करिया। करिया है। अब जीवी कोई मिरग रे जीव रे गोली खिरगोशिया रे लागे। लागे है। अर वो मरतो आपणे को राड़ देवे। देवे है। के ए सेठ हीरालाल, थारो सत्यानाश जाजो। जाजो। जको एड़ा पापी ने पइया दिया। दिया, म्हारो नाश करे। अगर तू जे पइया नी देवतो, तो मैं नाश नी होता। तो नी तो एड़ा पापी कने पइयो आवतो। आवतो। अर ना वो म्हाने मारतो। मारतो। भाई तू पइया दिया, जणा आज म्हारी बिना घरे खाणे पीणे मौत आई है। आई है। भाई ओ धणी मारतो जणा तो ई गांव में बैठो और म्हां ई अठी कांकड़ में चरता। चरता। पण तू पइया दिया। अरे यार। जणा ओ 100 टोपिया शीशो लेन आयो, जणा म्हारी मौत वे। हाँ, पैकेट बोलावे। हाँ बाबू, में जीव जीव मरे जको त्राही देवे, जणा मरते री कई है के कुआशिश बड़ी खतरनाक हुया करे। अरे यार। चाहे मानखो वो, चाहे पशु वो, अर भूखा मरतो खूंटे माथे मरगो और जे मरतो मरतो राड़ दे दी नी, वो घर जिंदगी में ऊंचो को आवे नी। को आवे। इण वास्ते जाण बोल पशु वो, कोई जीव जिनावर वो, हमेशा ध्यान राखणो। सही है। आपणूं वे जेड़ो भाई पशु वे तो चारो रोटी कुत्ता ने जेड़ी वे जेड़ो हाथ ऊं पुण्य करणो। करणो, बिल्कुल सही। कोई जीव आपणे घर गावड़ी हद में खत्म हो जा भूखा मरतो तो बिणो पाप रो भागी आपां होया करां। बिल्कुल व्यवहारिक है। अबे जीव मरता राड़ देवे अर जीव सेठ रे नुकसान वेणो रुयो। हुयो है। क्यों बे मरता दांटा आशीष देवे। हाँ। तुलसीदास जी महाराज कयो, तुलसी हाय गरीब री कदे नी निर्बल जाय। जाय। मुआ बकरे री खाल से लोवा भस्म हो जाय। हो जाय। अबे जीव दुराई देवण लागा, जीव सेठ रे नुकसान, मोटा मोटा गोदामां में आग लाग गई। लाग गई है। लोगां कनूं जीरो दूजो उधार खरीदियोड़ो रायड़ो गहूं, के भाई मंडिया में भाव बधी बेचां जण थाने पइया देवां। देवां। अब आग लागी जको हजारों हजारों बोरियां धान जळ गयो है। अब जळियो और कने पांच सात पीढ़ी री करियोड़ी कमाई ही, लोगां रा हिसाब करावतो करावतो सेठ तो बिल्कुल रोड माथे आई गो। आई गयो पलटी माथे। और कने टको ही नी रियो और तो ही 100-50 लोगां रा माथे रेगा। अरे यार। सेठ होचियो है एल। एल लो। नौकर चाकर मुनीम हैंग आप आप रे धंधे लागा। लाग गया है। सेठ जी तो खुद बेरोजगार हुगा, दुकानां रे ऊंधा ताळा लागा। लाग गया है। अर देवाळो निकळ गयो है। यानी देवाळो निकळन ऊंधा ताळा लगाई दे नी, पछे कुण ही पइया मांगे, मांगतो वे नी, पछे पइया नी मांगे। नी मांगे। पण ठा पड़ जा भाई, हमें देवाळो काढ दियो और ऊंधा ताळा लगाई दिया। लगाई दिया है। अब ए सेठाणी के बोल, हमें पेट भरे कीकर करां, छह जीव हां। अरे यार। चार टाबर अन दो आपां। आपे। हेठाणी के होच मत करो, मैं हेंडी आंबूं। हाँ। अब हेठाणी कांई हेंडी आंबी, दोनूं छोरियां हेठाणी तीनूं ही जावे चौवटा में, लोग दिन उगती गायां भैंयां खोले। खोले। भागी लोग इग्यारस अमावस पूनम रो चौवटा में धर्मादो करे, चारो लाला नेके। नाके। कोई चीपटो नेके, कोई कुतर नेके, कोई रिजको नेके। अरे। कोई रिजका बाजरी, गांव री गायां भैंयां वो भी चरे। चरे। ए माँ बेटियां तीनूं पोटा भेळा करे। करे। पोटो जमी माथे पड़ण दे ही कोनी, तीनूं कुंडो ल्योड़ी तैयार ऊभी रे। अरे यार। ए ले सीधा बाड़े में नेक दे। अरे यार। अर बे पशु दूजो चरिया पछे लारे वो कचरो बचे ओगाळो जको भेळो करन लियावे, की गांव बारले पाड़े लोग लाटा काढे जणा डूरो लियावे। अरे यार। अर उण माथे थेपड़ियां बणावे। बणावे। थेपड़ियां मोटी मोटी बणाई बाबा, इणमें डोढी हूके ज्यूं तीन कुंडा माथे मोटा जाला चुण परा। अरे यार। अर बाजार में निकळे तीनूं माँ बेटियां। अरे यार। अर भागी घरां में बे थेपड़ियां बेचे। बेचे। बेचन बारा जको टका, 2 टका, 5 टका बटे। बटे। जका रो आटो सामान लाई सेठाणी। अरे यार। ए रोटी बणान खुद ही जीमे, टाबरां ने जिमाड़े, हेठ ने जिमाड़े। वाह रे तावड़िया रा धणी वाह। अब देखो भगवान की कुदरत, आगे करोड़पति सेठ हो। सेठ हो। वो आगे रोडपति होगो और करोड़पति सेठ री सेठाणी जको होनो चांदी भारिया मरती। मरती, वाह, गजब। जको धणियाणी पोटा चुगर थेपड़िया थेप बाबा इण घर रो काम चलावे। चलावे। सेठ कयो, सेठाणी कोई न कोई हाथूं मोटो गलत काम हुयो। हुयो है। मोटो गलत काम हुया बिना इतनी गरीबी आवती कोनी। कोई नी। थोड़ो घणो घाटो लाग जावतो। हाँ, पण एड़ो सटीट नी लागतो। एड़ो सटीट नी लागतो। अरे यार। सेठाणी धीरे धीरे पतो करियो, हेठाणी ने ठा पड़ गई कि हैंग खराब हुआ पाळा बे 5 रुपया करियो। बो है करियो बेटा नुकसान। पण हमें जे कह देवां हेठां ने, तो हेठ कही, हेठाणी थने सुवे ने पड़ावे ज्यूं पड़ावतो। हाँ। अरे भले ही तू हाथूं गलत काम कर लियो। कर दीनो। अब 4, 6 महीना, 12 महीना इण तरीके बापू ही काढ़िया। अरे यार। अन सेठ कयो, सेठाणी तू आज अरबापति सेठ री सेठाणी है। अरे यार। थू पोटा लावे, थेपड़िया थेपन बे बेच बा पइया रो आटो सामान लावे, बा रोटी म्हारे हजम वे को नी है। म्हारे आज तक हेठाणी ने घरूं, टाबरां ने घरूं गेट बारे को काढ़िया नी। अरे यार। हमें अठे बैठो काम नी चले। हाँ। तो के मैं जाऊं बारे कमावण ने। अरे यार। 2-3 बोरी तिनका भेळी कमान लेन आऊं। अरे यार। उण पछे कोई धंधो खोलां। खोलां। अब एड़ो विचार कर परो बाबा। सेठ सुबह बेगो उठ, हिनाळा पळा कर, थैला में गाबा घाल। अरे। रवानो हुयो तो सेठाणी होचे रे पहलो दिन है। अरे यार। सेठ घरूं बहीर वे हाथे भाते रा हुगन हुया करे। अरे यार। अब बाजरी रा दो जाडा जाडा रोट पाव पाव रा करिया है। दो रोट कर परा, अर पूगी जको बढ़िया चटणी बाट परी। वाह, वाह। अर राजा एक डबड़ी रे मांय चटणी घाल दी, दो मोटा मोटा कांदा घाल दिया। घाल दिया है। अर हंचकर सेठाणी कोई हंचन रिपियो राख्योड़ो कने जो वो रिपियो हेठां ने रस्ता खर्ची रो दे दियो। दे दियो है। ए लो सेठां, आ रोटी तो आज आज की दो टेम हाजी। अरे यार। सुबह शाम एक रोटी सुबह जीम लेजो, एक शाम रा जीम लेजो। अरे यार। अर आगे रास्ता में कोई चीणा, भूंगड़ा, बिस्कुट, नमकीन चीज लेवणे कने जोईजे हो, 1 रिपियो खर्ची रो। वाह, वाह। आ खर्ची ले परो भाई, ले भगवान रो नाम। अरे यार, महादेव डोकरा। अर महादेव डोकरा रो नाम, थैला में कपड़ा घाल, सामान ले परा। अरे यार। और सेठ जी तो गांव रवाने हो गयो है। अब भाई बाबा वो थैलो ले सेठ घरूं रवाने हुया। हुया है। अब बेता, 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 बेता रस्ते रे मायने जावे। जावे। अन 12-1 री टेम हुई। हुई है। अर भूख लागी सेठ ने, होच्यो भाई कोई पाणी रो साधन देखां। अरे यार। और रुकन रोटी जीम लां। जीम लो। और थोड़ो घंटो आधो घंटो आराम ही कर लां। कर लां। यूं विचार करे जिते आगे शहर हामी दिखे, शहर किलोमीटर 2 किलोमीटर उलाका नी एक बावड़ी। वाह, वाह। पाणी भरी बोळा खावे। सेठ कियो तो ठीक है, पाणी रो साधन है। अरे यार। अब तीर माथे बैठ परो सेठ बावड़ी में अर बढ़िया हाथ मुंडो धो। वाह, वाह। पाणी री दीवड़ी बार। बस। अर बड़ले री छिया आन बैठ थैला मूं भातो काढ़ियो। वाह, वाह। और विचार करियो कि हमें रोटी जीमां। हाँ, वाह। जिते काई वो बड़लो बाबा बीचूं थोथो। अरे वाह। उण मायने कुत्ती ब्यावे। ब्यावे। सेठ बा ब्यावता देखी न होच्यो, अरे बापड़ी कष्ट में है। अरे यार। इने पूरी ब्याण दो पछे रोटी जीमां। अरे यार। समझदार आदमी वे न कोई परिवार में लुगाई बाल बच्चे वणो कष्ट में वे नी, नित नेम आळो भोजन नी करे। वाह, वाह। वो कष्ट निवारण हुया पहली। हाँ। सेठ नित नेम आळो हो, ठा पड़ गई। अरे यार। बैठो बैठो बाबू देख बकरियो। बस अब। बराबर हात कुकरिया लाई कुत्ती। बस अब। चल कुत्ती रो काई है कि कुकरिया लावे नी। हाँ। पेट खाली वे जणा बूढ़िया बडेरा के बीने एकदम भूख लागे जो बा एक दो कुकरियो पाछो मार देवे। मार देवे। कुत्ती बा पेट खाली हुयो और भूख छिड़ी। छिड़ी। और कुकरिया भी देख लागी, सेठ ने ठा पड़ गई कि हमें बचिया ने मारी। मारी। खट भातो खोल बाबा ने एक रोटी कुकरिया रे, कुत्ती रे मुंडो जकने पीछे नेक दीनी है। रोटी नेकी न रोटी मिली न पछे कुत्ती बचिया ने कने मारे। को मारे नी। बा बैठी बैठी रोटी खाई। खाई है। और पेट में आजार बापरी और के बा उठ और सेठ रे खने आ परी न पूंछ हलावण लागी। लागी। सेठ होचे बापड़ी धापी कोई। धापी कोई। कि एकदम ब्याई है, पेट खाली हुयो है। अरे यार। अर दयाधारी सेठ हो बाबा होच्यो, आपां तो कोई दुकान माथूं ले परा चीणा भूंगड़ा जीम लेवां। अबे, अबे। अब तुरंत ब्याई है, आठ पोर तक कुकरिया छोड़ लागी पाछी जा कोई नी। अरे यार। अर दयाधारी सेठ हो बा दूजोड़ी रोटी नेक दी। वाह, वाह। बा दूजोड़ी रोटी कुत्ती जीमी, जीम और बावड़ी में पाणी पीन आराम हूती। वाह, वाह। अन बे हातूं कुकरिया चूंगण लागा, दूध आयो। आयो है। कुकरिया ने चूंगावे अर कुत्ती हूती, आपां कां नी भाई अन्न ज्यांरा पुन्न है। पुन्न है। के दे पाणी आशीष के मैं काई दूं, हाथ री आपी दे दी। हाथ री आपी दे दी, सही है। आ कुत्ती मस्ती ऊं धापोड़ी बे पाव पाव रा दो रोट जीमियोड़ा। मेलेड़ा। कुत्ती होच्यो, हमें तो जे 3 दिन घुरकाली नी छोड़ां नी। तो ही अपने तो ही बच्चिया रे दूध री कमी नी आवे, अपने नाड़ी नी बोले। बोले। आ हूर इने चेतो ठिकाणे आयो जणा होच्यो, वाह भगवान, मैं काई ठा दो पाछा मारती, तीन पाछा मारती। मारती। अर सेठ रोटी नेकी जणा मारे दो तीन बच्चिया री जान बच गई। जान बच गई है। आ कुत्ती हूती हूती कियो, वा रे सेठ हीरालाल, थारो भगवान भोबो ही भलो करजो। करजो। अर जा भाई भगवान थारे अनंत ही अनंत माया करी। करी। आ बात बाबा कही, सेठ तो थोड़ी दूर आधो घंटो हाकार गन्नो चाटे कर थैला में घाल बहीर वेगो। हो गयो है। अब आगे शहर में गियो। गयो है। शहर में गियो तो गाँव रो नाम ही धर्मावती नगरी। वाह, वाह। और पूरे गाँव रो नगर सेठ जिकनो नाम धर्मचंद। धर्मचंद। उण धर्मचंद रे नाम माथे गाँव रो नाम तो दूजो, पण गाँव रा चेंज कर दियो, इतो दयालु सेठ हो। वाह, वाह, उल्टो सन कर दीनो। उण नाम रे माथे कियो भाई, अपणो गाँव है जिको सेठ धर्मचंद रे नाम ही पहचाणीजणो चाहिए। वाह, वाह। क्यों चेंज करियो बाबा गाँव रो नाम? शाबाश। के धर्मचंद सेठ रे एक नेम लियोड़ो। अरे यार। अबे कोई दुकान माथे उन्हीं पूछे रे भाई धर्म मोल बेचे। अरे यार। अगले ने पूछे थारे की धर्म करियोड़ो है? के हाँ। हाँ। तो बेचे? के हाँ। हाँ। जणा दुकान रे पाड़े एक धर्म री दुकान लगोड़ी, धर्म खरीदनी। अच्छा। एक चेलो लागोड़ो। अरे यार। वो चेलो ऑटोमेटिक बतावे। बस, वाह। के धर्म कितो हुयो। वाह, वाह। जणा अगला ने के मुंडो बोल कियो कियो धर्म करियो जको बेचे, जणा वो आगलो बतावे कि भाई फलाणो धर्म करियो जको, फलाणो धर्म करियो जको बेचो, जणा वो चेलो अपना आप एक चेलो नीचे जातो रहे। जातो रहे। अगला ने के वो धर्म मेल चेला में, जणा अगलो कहे सा ओ मैं बेचूं ओ चेला में मेलूं। मेलूं। जबान कहते वो एक चेलो नीचे जातो रहे। जातो रहे। उन्हें हामी तुले जेड़ी चीज सेठ दे देवे। दे देवे। धान तुले तो धान दे दे। अरे यार। चांदी वाला रुपया तुले तो चांदी रा रुपया दे दे। अरे यार। होना री मोहरां तुले तो मोहरां दे देवे। बस, वाह। आ वो दुकान माथे सेठ गियो और कियो, लो सा सेठां, 2 पैसे री नमकीन दे दो। दे दियो। अस्ती वाला रा भाव आ, किले भर री भुजिया री थैली दे दी 2 पैया रे मायने, ला ला पैया खुला कर सेठ ने पाछा दिया। दियो। पाछा देर पूछे रे भाई नाम? के म्हारो नाम तो हीरालाल सेठ है। हीरालाल सेठ है। तो हीरालाल सेठ, म्हाने किराणा री न कपड़ा री तो दुकान आई जाए। है। एक धर्म खरीदनी दुकान पड़े म्हारे। म्हारे। तो थू ही कोई धर्म बेचे तो बेच दे, रस्ते पे तो खर्ची कर ले, पैया नी वे तो। वाह, वाह। जणो हीरालाल सेठ कियो, सा एड़ी बात है धर्मचंद जी, आज हूँ लारे धर्म करियोड़ो को तो मैं बेचूं को नी। कठी म्हारी आडो आई। आई। हमारे एक तुरत धर्म करियो। वाह, वाह। घंटे भरिया पहला। अरे यार। दो रोटी ने की कुत्ती ने। अरे यार। वो धर्म बेचूं। बेचूं। के बेचो जणा धर्म मेलो चेला में। अरे यार। के सेठ कट कियो सा, दो रोटी नेकी कुत्ती ने। अरे यार। वो धर्म मैं बेचूं। बेचूं। अर आज आगे बीने पुण्य होयो जको नो हकदार ओ सेठ है। अरे यार। यूं मैं तो पैया लेन बेचूं धर्म ने। अरे यार। आ कह्यो और के वो चेलो आप ही नीचो वेगो। वाह, वाह। खड़ धर्मचंद चेलो भरियो बाजरियो। बस, वाह। तुले ही नी। हाँ। जणा कीमती धान घालियो मायने, गवार, तिल, मोठ, मूंग। हाँ, वाह। तो ही नी तुलियो। बस, वाह। भळे पाड़े दो तीन चेला भळे लगाया। वाह, वाह। तो कितो ही धान तोले तो वो दो रोटी वालो चेलो ऊंचो ही नी वे। ऊंचो ही नी आवे। जणा घालिया चांदी वाला रिपिया। वाह, वाह। आगो पाछो ही नी। बस, वाह। घाली होने री मोहरां। वाह, वाह। पूरो चेलो रिपिया मोहरां हूँ भरियो बाबा जी, पण वो दो रोटी वालो चेलो तो जमीन माथूं आगो पाछो आगो वेगो। नहीं, नहीं, नीचे बेडिंग कर दीनो। एनो धर्मचंद सेठ विचार करियो रे बेटो, नेकी तो दो रोटी कुत्ती ने। हाँ। अर इनो इतो काई धर्म मिलियो जको दो रोटी वालो चेलो जमीन माथूं आगो पाछो नी वे। वाह, वाह। ओ धर्मचंद कियो, ए ले हीरालाल। हाँ। मिनख रे जबान आ किराणा री दुकान है। अरे यार। इमें जितो ही सामान है। वाह, वाह। ए ले इन दुकान री है ज्यूं चाबी थने देऊं। दूं। आ पूरी दुकान कमरो ही थारो। बस सब। मायलो सामान ही थारो। बस सब। अर ओ दो रोटी वालो धर्म मने बेच दे। बेच दे। हीरालाल बोलियो, नहीं भाई। हेठो यूं हो तो नी हुए। मने ठा ही कोनी। अरे यार। जणा भूले में मैं बेचनी बात कर ली। अरे यार। अर मोहरां रिपिया चेलो भरियो, जको ही को तुलियो नी। बस सब। बराबर जणो सेठ हमजगो धर्म अपन बहुत भारी हुयो भाई। भारी हुयो है। क्यों कह्यो, सळपुरली खेती बेला पुरलो दान। दान। दान ही अगाड़ी बेला पुर माथे हो जावे नी। बस 1000 दिन दो, तो लाखों करोड़ां री जरूरत कोनी, दो रोटी रो पुण्य आदमी ने तार दे। तार दे। हीरालाल ने ठा पड़गी के ओ धर्म बड़ो तकड़ो है। अरे, अरे। अर अपणी गवाड़ी ने पाछी आगे चाके लावे तो ओ धर्म ही ला सके। ला सके। दूजो कोई धर्म अपणे आगे गवाड़ी ने आगे रस्ते नी ला सके। नी ला सके। ओ तो धर्मचंद हाथ जोड़न कियो, सेठां हो, ओ थारो चेलो, ए थारा रिपिया, आ थारी दुकान। दुकान। मैं धर्म बेचूं को नी। घणो ही कह्यो धर्मचंद ने सेठ दे दे, के हाँ नी दूं। नी दूं हमें। वाह भाई, नी दे जणा भाडे तो लिरीजे कोई। बोला रीजे नी। ओ तो रामा सामा कर चीड़ा भूंगड़ा ले परो। बस अब। ए नमकीन आपरो रस्ते पड़ गयो है। अब रस्ते पड़ियो बाबू जी, बेदा, बेदा, बेदा जयपुर गयो। गयो है। ए जयपुर जाय परो। और बठे मोटो हीरा पन्ना रो व्यापारी सेठ हो। वाह, वाह। उण हेठ रे आगे जान मुनीम रियो। सूखा के लग रहे। अब मुनीम रेगो आपरे, बढ़िया आपरो काम धंधो हरू कर दियो। तो दोस्तों, इनु जो आगेरी जकी कहानी है, जको आपां सुणाला भाग नंबर 2 रे मायने, क्योंकि रावजी हरीश स्टूडियो चैनल माथे हमेशा आपां आधे घंटे तक री बात चढ़ा, इन वास्ते आ बात 24-25 मिनट री वेगी, इन वास्ते अगले भाग में सुण।